एक जना बेचारू अपनी रिश्तेदारी में पहुँचल। ओइजा एगो सास पतोह रहत रहे लो, रहे के तो ओइजा औरियो लोग रहे, लेकिन ई दू जानी बहुत चर्चित रहे लो। पतोह कहीं गई रहली, सास मौके पे मौजूद रहली, तब पानी उनी पिए के लिए अली आ वही जब बैठ गईली। वो बेचारू पूछला कि का जी का समाचार बा, कुल का होता। तो सास बतावे लगली अपन दुखड़ा रो रो के। का कहतरी सास? रोई रोई कहे सास होला नाही बरदास, जब देखा तब रानी खाली झमकावेले, खाना पानी देले नाही माजी कबो कहे नाही, बूढ़ी बूढ़ी कही रोज खूबे धमकावेले, ई खोजे रोज रगरा करत बिया झगरा, 10 बजे दिन जागी हुकुम चलावेले, होता खूबे बदनामी हवे असली हरामी। कहतरी कि भैया गांव में, नगर में, टोला में, मोहल्ला में इतना बदनामी, इतना बेइज्जती होती है, नकिए कटा गई बिया। ए बाबू का करब, खाली लड़ी, केहू के ना देखी, ससुर भसुर सबसे लड़ जाई, खाली झगड़ते रहिए बाबू। अगुआवा महा ठग रहे भैया, जट दिहलस हमनी के ले जाके, भट ही दिहलस, भरमा दिहलस बतिया में। ये भाई छोटी छोटी बतिया फोनवा पर अपनी भतारा से बतावेले, लहरावेले। लइकावा तो हमरे ह, लेकिन अब ना सुनेला। ए बाबू जेतनी कहेले ओतने करेला, हुफी दे त हिली ना, एक कदम शांत हो जाला। का करब ए भैया, रकतन का आंसू रोए के बाद बड़ी दुख बा। ए बाबू होता खूबे बदनामी हवे असली हरामी, भतरे से हर बात फोन पे बतावेले, भतरे से हर बात फोन पे बतावेले। आही दादा इतना सुनते पतोहिया बगलिया में ढूका लागल है, सारा बतिये सुन गई। ओके मालूम रहे कि रिश्तेदार आइल बना, तो वही जा बैठी हई आ बैठ के प्रवचन शुरू करी हाँ, आ वो प्रवचन में हमरे महिमा वर्णन रही। का कहती है पतोहिया गुस्सा में लाल हो गई एकदम। कर ताड़ू बकवास यार की में तू ही सास, कर ताड़ू बकवास यार की में तू ही सास, एमा ओमा जोड़ खाली लहरा लगावेलू, एमा ओमा जोड़ बस लहरा लगावेलू, माजी माजी कहतानी दिन भर खाना पानी, रानी रानी कही भाई बाप गरी आवेलू, रानी रानी कही भाई बाप गरी आवेलू। गौआ नगर शोर लड़े बदे बाटे जोर, पूरा इलाका में, टोला में, मोहल्ला में, गांव में, नगर में शोर बा। तोरी लड़ला का कैसे नहीं खू लड़ाई ठनले हो, कैसे नहीं खू लड़ले? ऐसे तो कमजोरी भइल बिया, आधा लीटर दूध उठावना आवेला, कैल्शियम का कमी हो गई बिया, हड्डियाँ चरमरा गई बड़ी से, टूट जाइ सा एक कदम से। 6 महीना का बबुआ है, पी ली दूधवा तो 4 साल और लड़ी हाँ, जी जाइ तो लड़ी हाँ। आ हित नाथ के हुआ गई तो वही जब बैठ के आँख से लागी कि गंगा जमुना का धारा चलता। अरे बाप रे बाप, इनकी जैसे दुखियारा केहू है, दुखियारी केहू है ये नहीं खे। अखिया से अरे दादा हो दादा, लाइकी बाढ़ आ गई बिया। गौआ नगर शोर लड़े बदे बाटे जोर, हित नाथ आवेला तबुलू का चुआवेलू, हित नाथ आवेला तबुलू का चुआवेलू। मरी जाई चाहताड़ू रात दिन डाहताड़ू, जब से हम गौने आइल बानी तब से लेके आज ले ई हमके खाली परेशान, खाली सतावले बाड़ी, खाली सतावले बाड़ी। चाहतड़ी कि हम मर जाए, हमके जिंदा नहीं देखल चाहती। आज ले एगो कपड़ा ना दियली हमके, एगो सरफ का पैकेट ना दियली, एगो का बात करिए, बात कर लायक बड़ी, एगो साबुन का पैकेट ना दियली हमके आज ले। हाँ ये बात कर लायक बड़ी, शर्म नहीं खे इनका। यही घरवा में के काका बनत हम नहीं जानत। हाँ अब बोल दे तो लेके बंदूक दौड़ी है, लाठी लेके दौड़ी है मारे खातिर। बकवास कर तड़ी सास भइल बड़ी, इनकी नियर सास नहीं के बुझाता कि कर ताड़ू बकवास यार की में तू ही सास, कर ताड़ू बकवास यार की में तू ही सास, मर जाई चाहताड़ू रात दिन डाहताड़ू। कबो माला कबो हार बेटी के गढ़ावेलू, कबो माला कबो हार बेटी के गढ़ावेलू। आही दादा इतना सुनते ही सास कभी पारा चढ़ गई एकदम से, अपनी विकराल रूप में आ गई, गुस्सा से लाल। का कहतड़ी सास कि गवने से आयल तहिया से आज ले वो फरल फूल नहीं छुअले,
आई बकवास करती है, बिस्तर पर सूतल है, आई के हमेशा बीमारी भइल बीमारी है ये पलेटे के भइल हैला। आ खाए में देख तो लागी ऊँढ़ा बनावे वही थाली में, आ चावल का ऊँढ़ा, रोटी का ऊँढ़ा, आ दाल तो अकेले इतना खा ले कि उतने में हमार पूरा खानदान खा ले। दाल में 3 लीटर दाल अकेले पिए ले। कहेले बीमार बानी खटिए पखाना पानी, एही तरह मर जाई कहियो सड़के। खैला में नाही ओज 10 थाली हुरे रोज, खैला में नाही ओज 10 थाली हुरे रोज। काम बोला लड़े लागी का पारा पर चढ़ के, लड़े ले तो रुके नाही जेठ बड़ देखे नाही। जब लड़े लगी तो एक कदम रुकला का तो कोनो मतलबे नहीं के। यही तरह अपनी नैहर में एक बार अपनी सगी काकी से लड़लस, 3 घंटा लड़लस। बेचारी जेठ बड़ रहली, 3 घंटा लड़त लड़त बेचारी का गला सूखी गए। बेचारी अंतिम सांस तक लड़ली, प्राण त्याग दिहली, लेकिन पीछे ना हटली बेचारी। ई जब छोट हो के पीछे ना हटल तो जेठ बड़ रहली, कैसे हटस बेचारी। अंतिम सांस तक लड़त लड़त बेचारी मर गई। एक गिलास अगर पानी मिल गई रही तब बेचारी 3 घंटा और ही लड़ल रहती। लड़े ले तरु के नाही जेठ बड़ देखे नाही, मुँह गैली का किए कए करे से लड़के। झूठ पूरा बोलतिया खूब गल दो दतिया, नया नया झूठे लावे रोजे रोजे गढ़ के, नया नया झूठे लावे रोजे रोजे गढ़ के। आई दादा पतोहिया का पारा एक कदम चढ़ गई, गुस्सा में लाल। कहतिया है बूढ़ी अब तू होश में रहा, अब तुम्हारी जियला कोनो फायदा नहीं है। का कहतिया पतोहिया, छनी जाइत पुड़िया मरी जाइत बुढ़िया, जिंदगी न रकमोरा रोजे गरी आवेले, जिंदगी न रकमोरा रोजे गरी आवेले। बेटी बाड़ी महारानी हमें बुझे नौकरानी, झगड़ा पर झगड़ा ई गदर मचावेले। माई धिया दुनोई त बाटे रीत ना पीरित, ये माई धुइयन का दुनहुन का केहू गांव नगर से टोला मोहल्ला से थोड़ा भी रीत पीरित नहीं के, प्रेम नहीं के। पूरा गंगा में रोज इनके केहू ना केहू लड़े के चाहिए, केहू ना मिली तो हमसे दोनों आके लड़िया सा। अपने तो लड़ते रह लिया। एगो चेला निकाल दिले बिया, चेलावा। ई चेलावा सुर में सुर मिलावेले। आई दोनों सुर में सुर मिला के जब लड़िया सा ना, मर जाई तो लड़ी, मर जाई तो हम लड़ावा तनी मर जाले बुढ़िया तो रुक जो तू लड़। ई दोनों माई धिया अगर गलती से फौज में भर्ती हो गई थी सन तो गोली बम बंदूक बारूद का जरूरत ना पड़ी। दुश्मन इन्हीं का आवाज सुन के, यानी का झगड़ा सुन के बॉर्डर से भाग जाए छोड़ के। माई धिया दुनोई त बाटे रीत ना पीरित, भीड़े ले तो वो करो के संग ही भिड़ावेले। धरती का दोनों बोझ खाए पिए लड़े रोज, जेठ बड़ बाटे बाकी न किए कटावेले, जेठ बड़ बाटे बाकी न किए कटावेले। इतना सुनते ही बेचारू जौन रिश्तेदार रहना हक बका गई बेचारू, दिमागवे काम नहीं कर। कबो सास कियो कबो पतोह कियो, देखत न आ कहत न कि कहाँ का कहाँ हम आ गए, का करी दिमागवे काम नहीं कर। वो बेचारू कुछ ना कह पौल, लेकिन लास्ट में कहना बा एक लाइन का, जबले फर्क रही जिंदगी नरक रही। जब तक बेटी में आ पतोह में फर्क समझल जाई, जब ले माई में आ सास में फर्क समझल जाई, तब तक ये स्थिति यही तरह बरकरार रही। ये स्थिति का अगर समाधान ढूंढे के बाद तो ये फर्क के समाप्त करे के पड़ी। माई में सास में कोनो अंतर ना समझल जाओ, और बेटी में पतोह में अगर अंतर ना समझल जाओ तो इस समस्या का समाधान वही दिन हो जाए, तुरंत हो जाए। जय हिंद, जय भारत।